हमारा ये दादा अब हम ना बचे। अरे तू ना बच तुम के जेबरे करवट फेर हो बलमुआ हमरी ओरी। ए बाबूजी बाबूजी अरे उस सारा घर नहीं के कार्य का रे तनी हेने आए। अच्छा रुकावट तनी पहले सानी पानी कर ले दे गैया के कहाँ गईनी है के रे राव लइका आ तोर का लगी मतलब उहे के तनी बोला दी एगो काम बाबे। वो करे के खोजत रे हमरा से काम ना होई। बाग बाबूजी रौरा मजाक ना छूटेला। हेने आई काम बाबे वहां से तो रौरा से काहे कही। हेने आइम दुआरिया पर। अच्छा रुक आवत नहीं कौन इमरजेंसी काम पड़ गई कि हमरा खोजत रे बाबूजी का रे कहनी तनी वहां के बोला दे काम बा एगो। कहाँ गई बा हाँ तो रौरा बानी होने मर्द मनुष्य तो द्वार पर देखी केने बानी। अच्छा रुक खोज के लिया जल्दी खोज के लिए आई। साला नया नचट कोनिया छोड़ के एने होने रहता का घर में घटल का बोढ़ल एकरा कुछ नहीं के बुझात। अरे हमरा से सब बात ना नु कही साला कबो हमरो से अपना मन के बात कही कितना मजा आई। का बारे रे बलमा कदर न जानेला। अरे साला का कट रहले उनिया रे गन मरवाट रहले का घर में नया नचट कोनिया आई बिया तोरा कुछ बुझाता का घटल का बोढ़ल तू नहीं खो तो सब चीज हमरे से कही रे। चल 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 आगे चल तो हाँ तो जा देखा जा हम जाता नहीं नु एगो फिरोजवा बा एगो अजीतवा बा एगो मुजाहिदवा बा इबू तो कि हमारा मेहरारू खन के मेहरारूवे नहीं के ए प्राण प्यारी ए रामा कहाँ गई रहनी है तब से हम रौरा के खो जाता नहीं। बाबूजी से कहली कहनी है कि बोला दी अपना लड़का के तो वहाँ के नाकुर नुकुर करत रहनी है। हेने आई हेने बैठी है जा हम बैठा ए रवा देखी ना रौरा के कितना दिन से हम सोचत रहनी एगो बात कहे के। हाँ कही कि ना कह देखिए हमनी के 3-4 महीना शादी के हो गई ना बढ़ले बा अपना मन में दबा के रखले रहनी है कि रौरा के कही कि ना कही लेकिन आज बड़ी हिम्मत जुटा के कहे के पड़ला। अच्छा कह तो हमरा के तनी जैती मार्केटवा में से थी पिज्जा बर्गर चौमिन चाहे स्पंज चाहे बालूशाही रसगुल्ला रसगुल्ला लुकवा के लिए अती। हाँ। देखे घर के केहू ना देखे। हम वो खानदान के ना हमी हमार माई तो रस्ते रह गइल कि हमार बाबूजी लिया के चोरा के कुछ खियन तुम ना खइली वो फेर में मत रहियो हम वही घर के हमी उनकरे बेटा हम हमी तारा के ना लिया किया है ए हमर रउआ ना लियम त के लिया के दीजी भाई बाप के बोला लो सुनी नु एंगा करम नु तो जान जाए जान के जाए अपरान जाए हमनी के घर के कहानी ना हो घर के हमके चलान ना हो के मेहरारू के चोरा चोरा के लिया के बगली में झुलना के मूली के बाहर झोर गइल अपना ना खाला लिया के चोरा के देला हमनी के उ ना हुई जा कि लिया लिया चोरा के मेहरारू के आ धीरे से ला खा ल मुंह में ई ना होई। सुनी नु हेंगा बोले नु तो हम अपना परा जाम नु तो सब कह के रख देम जानता नी ना रउआ हमरा खातिर ना करम त के करी जी। हम मेहरी के गुलाम ना होई कि खाली मेहरी के लिए के किया है आई तो घोर भोर खातिर आई ना तो खाली तहरा खातिर ना आई। सुनी नु हमू आज कसम खातनी आ रौरे हाथ से खाए ठीक बा अगर ना खइनी तो असल बाप के बेटी ना सुनो असल बाप के बेटा होखे मनु तो तारा के लिया के चोरा के अपना हाथ से किया है मत तू खोइबू चल अंदर आ खबरदार गैस धरे के ना चाहिए आज के बाद से रोज चूल्हा पर खाना बने के चाहिए अब भात बैठा के ना रोटी बने के चाहिए चल अंदर। ठीक बा का हो गई रे ए बाबूजी अरे का हो गई रे बाप रे बाप अरे लाइयो का हो गई रे अब हम ला बाप दिए रे अरे लाइयो बोलिया रे डोबिया रे अरे बाप रे अरे हमार पान पेरी का बोले रे दादा अरे का भोगले रे दादा एम्बुलेंस बोलाओ रे इधर हम तने फोन करे फिरोजबा के लगे मोबाइल ए बाबूजी अरे हम पान घबरा मत देखे में मेरा दांत लागल बा ना दांत तो नहीं हेलो? मुंह तो खुले लगता ए फिर तनी मोटरसाइकिल लेके आबे हमरा परिवार के तबीयत खराब आबे अरे जल्दी से बोला बेहोश भी आई तेल लेके अब भाग चलत रही लकड़ी खड़ के तरफ तेल बाबे तेल लेके अरे साला साइकिल से लेकर चल ना रे लोग हम गाड़ी करतनी अरे साला ते गाड़ी के चक्कर में बड़े एक गाड़ी बिगड़ती है ए रमेश अरे गाड़ी तो कहां दिया अरे गाड़ी अब भाग चला
साटा में बाड़ी प्रोग्राम साइकिल लेके आओ तनी अब जल्दी और तनी मोबाइल से साइकिल निकल, निकाल। जल्दी से। बाबूजी हाँ बोल जा बोल। तनी धैले हम कस के दाबी है हम का घबरा ए लेके जल्दी होई बाबू जब प्याज छिलत रहो अच्छा लगा तो उठ। हाथ दबा धो के लिए आवो वो को अरे पटोहिया उठ बेटा। रे हाथ धो के लिए आवो बाबूजी हाँ ले चल धो के लिए आवो ए बाबूजी। ले आवो रुक। ए हाथ धो के लिए आवो तू अरे गिर बड़ा जा भारी भी है रे। ले आओ बाबूजी सम्राट नहीं खे। अब लागत है घर से हमार नाता टूट जाए। अरे देखो तनी मेहरारू तो हम हाथ धो देनी बाबूजी चल बैठा बैठ। अरे हम ना रहिनु तोरे से कोनो काम ना होई उठावो बैठावो तो अपने से बच गए रे। अरे चल बच के नहीं रे। चले रहियो अरे राजा हो अरे तू तुमको मत घबरा ये दादा अब हम ना बचे। अरे तू ना बच तो हम कह गए मेरे दादा होगा एक लंगिया बैठो एक लंगिया बैठो अरे चल हमने क्या अगला बैठाएंगे रे। तू बैठबा सिरे जरो काम के आवत जे इलाज करा के ना हम चलम साथे। साथे तो आवत तो पीछे से करे अंदरूनी कोनो बात नहीं खनु। अब बाप होवो कि पाप होवो ये कुल कॉल दला चल चल लेकर हालत घबराता। अरे बाबूजी हो हाँ चल चल घबरा मत तू एकदम मत घबरा नहीं ससुर बानी पतो के नाता टूट गया बाबूजी। अरे हमारा तो मन देखियो ससुर के देखियो हम बानी। ए तू छोड़ा मत गिरे बका छोड़ो अरे हमारा प्यान प्यारी तू चुप हो जाए एकदम से बैठो अरे हमारे बुझाते कि अब हम हाथ धो दे मेहरारू से रे दादा जल्दी से एडमिट करा। हाँ ले जाता नहीं बाबूजी चल हम आवतन पैसा उसा लेके। हाँ आबा जल्दी अरे हम ना बचे। अरे हम हाथ धो दे मेहरारू से अरे का दो नहीं नहीं बुझाता कि अरे दादा अरे तू अस्थिर हो दादा अरे बाप रे बाप अरे बाप तू करे जो फाटता तू बोला तारू तो तू अरे मत दादा बोलो हो। तू मत बोलो हाँ। बस आगो नहीं जब तू घबरा अरे जा हम ना बचे। बस घबरा जन तनी से जब पानी में देखत नहीं हम अरे बस घबरा जन आगो नहीं डॉक्टर साहब बाणन बस अरे बस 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 डॉक्टर साहब बाणन अरे बाप रे। बस डॉक्टर साहब बाणन अरे ले चल ए डॉक्टर साहब तो हम मर जाबे रे दादा ए डॉक्टर साहब तनी देखी एकरा के जल्दी ए का भइल बा का अरे कर दे घारा था गोड़ घारा था पेट में एकरा कवज हो गेल बा का हो गेल बा गिर गेल से थारा के एकदम अच्छा कोनो बात ना हड़बड़ाइल ना जला अंदर लेके आई, अंदर लेके आई, जल्दी जल्दी देखिए डॉक्टर अंदर साहब लेके आई। ए कंपाउंडर बीपी नापे वाला मशीन लेके आओ तो बैठाई बैठाई अरे डॉक्टर साहब तनी जल्दी देखिए हमारा मेहरारू अरे अंदर लेके आई बैठाई जल्दी नहीं तो ए नहीं कंपाउंडर बीपी मशीन लेके आओ अब बैठो बैठो ये दादा बैठो डॉक्टर साहब तनी आई जल्दी देखिए हमारा मेहरारू को ए दर्द के हाथ कंपाउंडर लेके आओ सामान लेके आओ आराम से ए पे बढ़िया से सुताई आराम से हड़बड़ाए के ना आराम से हमारा हड़बड़ाए के प्यान ना। प्यारी आराम हां से पैर सीधा करी पैर सीधा ऊपर करी सीधा करो हमारा प्यान प्यारी डॉक्टर साहब तनी देखी ना ठीक है आप बाहर जाइए हाँ देखिए डॉक्टर साहब कंपाउंडर बीपी मशीन लेकर आओ सांस छोड़िए सांस छोड़िए कंपाउंडर बीपी मशीन लेकर आओ कुछ खैले बाड़ू साहेब हाँ इनका डिलीवरी नहीं खेनू चल उधर जा खाली पेट ना रह जाला हाँ खाली पेट बानी। खाली पेट बानी तो खाली पेट ना रह जाला कुछ मुंह धो धा के हाँ। उस पेट में डाल रह जाला डॉक्टर साहब घर के कला से कुछ खाए के मन करता। पेट फूल गइल बा का खैले बाड़ू कुछ नहीं खइले खाली पेटे बानी। खाली पेटे बाड़ू एंगा ना रहल जाला कुछ मुंह धो के कुछ पेट में डाल लिहल जाला जी बोल रहा है चुप कराओ उसे हमार लाल होता अंदर इलाज चलता बैठ फैन में हम उठानी होता बैठ अरे बाप रे बाप। अरे हमने पटोहिया के का हो गए दादा। अरे बाप रे बाप। अरे दादा रे दादा। अरे बाप रे बाप बम चला वो कहां पिया रे। डॉक्टर साहब ओकरा के करत नहीं कौन सा नीला। ओकर इलाज करत नहीं अच्छा ठीक भी है। अब डॉक्टर साहब जानते रहता तू था हम अरे बाप रे बाप। अरे बाबूजी हो बक साला मोगन ले खटो ओटा दे बाबूजी। तार को जा तो उन्होंने ग्राड मरवा उठा नु। तब से हम बोला उठा नहीं हां। का हो का डॉक्टर साहब। तारा तना बीपी बढ़ल बा ना कोनो बीमारी बा का नौटंकी ह ए डॉक्टर साहब हम एगो अपने मन के बात कही। हमारा से कौन मन के बात कहबू अब बताई है जगत में सबसे महान के बावे। के बा भगवान बानी नारी नहीं खे। ह नारी बिया हाँ तो नारी महतारी आज रो रही एगो नारी के इज्जत रख ली। कह ए डॉक्टर साहब
हमने के मर्दे मेहरारू में एगो जिद लागल बा जानने हमर 3 महीना शादी भइले हो गइल अच्छा आ घर के चीज खात खात हम उबिया गइल बनी कहनी है कि तनी चाउमीन चाहे बर्गर चाहे पिज्जा चाहे बालूशाही चाहे स्पंज लिया दे तो कहत नहीं का कि हमरा घर के रीति रिवाज ना होवे हमनी के मर्द ऐसन मेहर मौग ना होई सो ओइसे हम ठल्ले बनिए डॉक्टर साहब की आज हम जीतिए के रोए ये डॉक्टर साहब और गोड़ धरत तनी ये दवाइया में लिख दिए एगो मेहरारू के मान सम्मान के बात बा समझ गनी तहर खेला धीरज रखो हाँ डॉक्टर साहब मामला तो बहुत गंभीर बा का बोल बा डॉक्टर साहब बीपी तो एकदम ठीक कर देला अरे बाबूजी लेकिन शुगर हमरा हाथ में नहीं है अरे बाबूजी हो सुनी अभी तुरंत जाके दूगो स्पंज लेके आई आ गप से खियावा कि पग से शुगर कंट्रोल में हो जाए बाबूजी पैसा दो जल्दी अरे साला ये अरे सुनी और परमानेंटली ठीक करना चाहते हैं हाँ डॉक्टर साहब तो इसको पिज्जा बर्गर चाउमीन सब खिलाइए चटक मटक जितना है सब खिलाइए नहीं तो वर्ल्ड का कोई डॉक्टर ठीक नहीं कर सकता है ठीक है ना अब हम- हाँ तो ले जाइए हम ओकरा के कुछ ना आज के बाद से बोलब और जो डांटिएगा मांगी नहीं। कौन देव ठीक है ले जाइए अरे हमार पान प्यारी हो अरे अरे हमार पान प्यारी चलो चलो हमार घर चलो दवा लिखनी है दवा लिख दवा देनी लिखा दे एकदम अब तू ठीक हो जाएगा घबरा घर चलो हम सब लेके आवा तनी हमार करेजा कौन ना घबरा तनको मत घबरा रे हाथमा धरे बुढ़ाऊ घबरा मत एकदम अरे माई हो डॉक्टर साहब रोवा के मान गोनी बहुत जल्दी बीमारी पकड़ो तनी डॉक्टर साहब रोवा अरे हमार प्राण प्यारी अरे तू मत चिल्ला एकदम मत चिल्ला तू हमले आगो नहीं जा हम ना बचे अरे ऐसा मत कहो दादा शुगर बढ़ गइल बा अरे सब दवाई लियल बनी शुगर के बीपी के सब दवाई लियल बनी तारा खाए वाला सब सामान लियल बनी तू चल अब आराम करे अब आराम करो जल्दी बैठो लेटो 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 अरे बाप रे बाप पांचवा में शादी भइले सातवा में मर जाई मेहरारू लोग का कहि दादा छूट गइल हमनी के तू सीधा रहो एकदम हम तारा के देतनी दवाई अरे हमारे को बात ना माने ना सब बात तार माने हम एक ही न मत सब बात माने ऐसे हमारी तबीयत खराब नहीं लो पहले तू शुगर वाला दवाई खा शुगर में कम हो जाए बाकी दवाई ऊपर से देब हम हाँ डॉक्टर साहब बहुत बढ़िया बानी हम बात ले लो और शुगर के दवाई खा पूरा सुझा कर डाली अरे जल्दी तो शुगर में कम हो जाए दादा पूरे घो को खा एक के बेर काट काट के मत रानी हमार प्यान प्यारी खा लो खा आराम से काम उठ ना खा खा बर्गर ले आई बनी सब लियल बनी बर्गर लियल बनी चाउमीन लियल बनी रोल हेतना के मोटे लियल बनी एक हाथ ना दादा तीन हाथ धो के खाए के पड़ी दादा तू निमन हो जा जल्दी कहाँ से ले आनी राहुल के ठेला पर से नरीनपुर से लेनी बहुत बढ़िया बनावल रउआ हमार बात हमेशा मानत रहे एकदम माने तहार ना मानम तो केकर मानम रे दादा जौची जौची कहम तौची लिया के हमरा के खियाए सब पूजा सामान से तारा जतना जोन कहबू चाना मामा के सब लिया के तारा के दे लेकिन हमरा के तू मरे के अपन नाम मत ले दादा ना तो जइया हमार बात ना माने वो दिन हमर तबीयत खराब हो जाई हम ना होई कहियो होला हैता रे हमर करे जाता हमर पान प्यारी खा खा हेलो लू रोका रोका पानी लेके आवतन रुका 1 मिनट हां पानी लेके आवतन बस अरे हमर जान हम पानी लेके गनी उठो उठो अरे हमर करे जा हमर जान हो उठो उठो ठीक हो जाबू नो पानी ठीक हो जाए हां ठीक हो जाबू ला मम्मा पिया और पिया और पिया और पिया और पिया चाउमीन बर्गर कहाँ बा अरे रोल सब लियाल बनी तू काहे टेंशन लेत तू सब लियाल बनी हम पहले शुगर तनी कम हो जाम ओकरा बाद सब धइले बने लिया के तू आराम से खइह हनु ल सुत हमर करे जा सुत तन तेल दाब दे मुड़िया पर हां कड़ुआ तेल हां रोक लिया तनी गोड़वा में तरुइया में करू तेल हां लगा हां मल दे हमारो हरो तू चुप रह एकदम तू बोलो मत ना तेरा बीमार न भइल हो तू मत बोलो तनी गोड़वा दाब दी गोड़वा दाब दी हई हां तनी मुड़ियो दाब दी मुड़ो दाब दी हाँ हां भगवान ऐसन मरद सब करा के देस हां ऐसा मेहरारू सब करे के दे रोक तन तेल लेके आओ तनी हाँ आओ नाती के बेटा मुँह तो पियनु कहत रे का कि हमरा घर के रीति रिवाज ना हो हमार बाबूजी
हमर बाबूजी मर गइले, माई तरसते रह गइल बाबूजी के हाथ से खाए के। तो हमर तार बाबूजी नानू होई, तार माई नानू होई, हम मेहरारू होई, आ तार हाथ के खइबे करे मुत पियन उतनी कोतरी के नौकर होई, अपना भाई बाप के बोला लो ए मुत पियन तू नहीं। जिंदगी भर हमार माई बाप खियावते रही तो तू काउना दिन रात खातिर बाड़ो हो। आवा तनी रोक, तेल लेके आगनी आगनी तेल लेके आगनी आई जल्दी आवा तनी आगनी हमर पान प्यारी आगनी। अरे हमर पान प्यारी, उठो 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 दादा उठो हम तरह एकदम हम तेल लगाए तनी। हाँ एकदम तारू पर तारू पे बा, एकदम तारू पे बा। सोखा तो नीचे जाता नीचे जाता नु। हाँ आराम हो जाई, आराम हो जाई। दवाई तरह के शुगर के दिल मनी नु, और शुगर के दवाई खैलू हा तनी शुगर कम हो जाई। शुगरवा बुझाते कम हो गई, कम होता नु दवाई खियौनी मिठाइया हनु। आ ओकरा बाद से बरगोज लियल बनी, चाउमीन तनी मिजाज ठंडा ला तो खा लिया हनु। और मिजाज कैसन बा? ए रवा हां अब तो एकदम मिजाज फरहर हो गई जी। फरहर हो गई नु। हां देह में गनगनात रहल, सब गनगनात रहल, ठीक हो गई जी। हां ऐसा काम करो, देखो रोल पिज्जा हां आ बर्गर हां आ चाउमीन हाँ। सब लिया के पॉलिथीन में धोइले बने हे देख लाई 100 गरीबा ठीक बानू। हां बाबे देखी आराम। लेकिन आजे ले नानू जब हमारा मन करी तब तो कहे तो मैं ना जो कहू तब लिया हमर करे जे तू काहे चिंता ले बाड़ू। तनी दिमाग तारा स्थिर हो जाला, तनी तबियत ठीक हो जाला, आराम से खा के आराम से तू सुत रहिया ठीक बा। काजी हम दुगो रोटी बना लेब अपना खातिर, चिंता मत रहिया। सुनी ना हां बोला। रउआ तो कहत रहनी हाँ। कि हमरा घर के रीति रिवाज ना हो ना हो। हमरा घर के मर्द हो। मर्द नहीं जा बा। हां रउआ तो कहले रहनी हां कि असल बाप के बेटा होखे तब कि हम तरह के लिया के खियाए। खियाम काहे खियाम? हम एगो बात कहले रहनी नु याद बा हां कि असल बाप के बेटी होखे हाँ। तो रौरे हाथ से हम खाए। बात याद बा? हां जले सट के रहब तबले सब के रहब, नहीं तो बाद में रब के रहब। रोब के ना रहम हम तोरे रहम, तू आराम से रह। तो जा तनी खाना बनावा तो जल्दी जा से। तनी दुगो रोटी बनावा तनी तरह के। हाँ जा।